जय अंगिका। हम्मे फूल कुमार अकेला, अखिल भारतीय अंगिका साहित्य विकास समिति जिला शाखा नगोछिया के जिला मंत्री या विजय लालगंज पंचायत के वार्ड नंबर 3 में मारधार जे छै वहाँ छियै, जकरा उचित टोला भी कहै छै। और यहाँ विकास सर से अंगिका विकास के बारे में कुछ चर्चा करि रहलो छियै। तऽ विकास सर, अपने बताइए कि अपने के मातृभाषा की होलै? अंगिका। अंगिका। अंगिका भाषा के प्रचार प्रसार उतना तेजी से नहीं हुआ पारले जितना दूसरा भाषा के होले, एकरा पीछू की कारण रहे? है, देखिए, एकरो पीछू यह कारण छै कि राजनीतिक दल के नेता जे छै जी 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 वहाँ से आबै छै, बोलै छै अंगिका भाषा में, लेकिन वहाँ संसद में जीती के जब जाइ ने छै तो वहाँ अंगिका भाषा नहीं बोलै छै। उन्हीं वहाँ अपना हिंदी तौर पर चलै छै आ हिंदी तौर पर चललाके बाद अंगिका भाषाके विलोप होइ छै, जेकि हमरा आरके मुख्य रूपसँ अंगिका भाषा ही छै। तऽ अंगिका भाषा के मांग विधायक संसद नहीं करी रहलो छै? नहि, नहि करै छै। और वो दूसरा भाषा के करे छै। करै छै। या अपने देखे छियै कि भोजपुरी भाषा अपने गांव घर घुसी गेलो छै। घुसी गेल, एकदम बेहतरीन घुसी गेल छै कि हर टीवी पर, हर जगह मोबाइल पर भोजपुरिये ही गा रहल। तऽ की अपने के लगे छै कि अंगिका में फिल्म नहीं बनी रहलो छै? बनना चाहिए, जो नहि बनी रहल छै तऽ ई दुर्भाग्यवश छै। तऽ अंगिका में फिल्म बनै छै, लेकिन सरकारें ओकरा मान्यता नहि दे रहलो छै, प्रॉप्ट नहि करि रहलो छै, मदद नहि करि रहलो छै। अपने नगोछिया के अपने के हरिणा चक के मुकेश मंडल छै, हुनी अभी तक 22 गो शॉर्ट फिल्म बना चुकलो छै, 22 गो। अंगिका के? अंगिका के। और एक फिल्म चली शूटिंग हो रहलो छै, कफन, जे प्रेमचंद ने लिखने रहे कफन, ओकरा अंगिका में बदली के ओकरा शूटिंग जारी छै जे मंगल टोला में, कोसी दिरा में। और वो अगला अपने के 10 दिन में वो फिल्म रिलीज भए जेतै और वीडियो पर अयतै, ऑडियो पर अयतै। अपने से आग्रह छै कि एक नहि 100 आदमी के देखैए कि अंगिका में फिल्म बनै छै। जय हिंद, जय अंगिका, धन्यवाद।